जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना एम बगड़ू करमटोली लोहरदगा के धरती नू सघन आयो गही एड़पा नू दुख तकलीफ परेशानी काफी रई। इदिन ठीक नना गे एम इन्ना करम शक्ति झंडा और चाला शक्ति झंडा नू इजता लगदम। निंग्है कृपा, निंग्है दवा आशीर्वाद नेआ गे इन्ना धर्मेसिन और चाला आयोन और करम बाबासिन बओन कि हे करम बाबा, ईर गे एड़पा नू जो भी दुख रई, तकलीफ रई, समस्या रई, पीड़ा रई, दर्द रई, उलझन रई, हुरमी चीजन ठीक नना गे आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। हे करम बाबा, हे करम बाबा। हे करम बाबा, हे करम बाबा। हे करम बाबा, हे करम बाबा। हँसी खुशी ख़द्द ख़र्रा मिली जुली। हँसी खुशी ख़द्द ख़र्रा मिली जुली। चाल चिआ लगदम बरा करम बाबा। चाल चिआ लगदम बरा करम बाबा। सगाइन उराँव दुख तकलीफ तरकुटी नना। जय चाला। जय चाला आयो, बरय चाला आयो। जय चाला आयो, बरय चाला आयो। मिली जुली होरमाम चाल चिआ लगदम। मिली जुली होरमाम चाल चिआ लगदम। चाल चिअनन मेनाय। चाल चिअनन मेनाय। चाला आयो आशीर्वाद चिआ गे। चाला आयो आशीर्वाद चिआ गे। बरय चाला आयो। बरय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। एम धरती आयो ती आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो, आशीर्वाद चिके। जय धरती। चलो, प्रार्थना करना कहाँ जाते थे? जय धरती आयो, जय चाला आयो। एम दोनों एखन दसो उंगलिन जोड़ार की ख़न्ने मिंकर की प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थनन मेनर की दव से प्रार्थनन पसंद ननके, पढ़सके और ईर गही एड़पा परिवार ता जो भी दुख तकलीफ रई हुरमिन तरकोटी ननके। जय चाला आयो। जय चाला आयो। माध्यम से बताबे कि सब बताबा गाँव कौन करो। इदा, इदा, ई जगह नहीं। ए चाला आयो, ए चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। स्वागतम, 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 चाला आयो। स्वागतम, स्वागतम, चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। सुख शांति चिके। सुख शांति चिके। सुख शांति चिके। सुख शांति चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो।